अच्छा तकाल अच्छा आदर कोई राडा कुजन कांसे एक टू आया जान मोनेर कोता हुई ना जान किजा दुते मार से ना मैं बन किजा दुते मार से ना मैं बन हट्टा धोरेन ना भाव नियेन ना केन चुकेर भाषा बुझेन ना जाला दियेन ना दूर जायेन ना ওরে কালা চাম সবাই একসাথে তোমার লাগে মন করে আনছাম সবাই এত করে বললেন যে কালা চাম গাইতে হবে এখন কেউ নাই আরে ওরে কালা চাম একখান বাটার পান খাইয়া যান ধন্যবাদ সবাই।